मोर दुलरवा देशवासी हो, जय जोहार। आज जब मैं रउरे मन से मन की बात करत हूँ, तो मोर मन में गहरा दुख है। 22 अप्रैल के दिन पहलगाम में होइस आतंकी वारदात हर देश कर हर मइनसे मन ला दुख पहुँचाइस हे। भले वो कोनो भी राज्य कर हो, कोई भी भाषा बोलत हो, लेकिन ओमन ओ लोग मन कर दर्द ला महसूस करत हैं, जेमन ये हमला में अपन परिजन मन ला खोइन हे। मोला एहसास है, हर भारतीय कर खून आतंकी हमला कर फोटो मन ला देख के गुस्सावत है। पहलगाम में होइस ये हमला आतंक कर मुखिया मन कर हताशा ला दिखावत है, उनकर कायरता ला दिखावत है। अइसन समय में जब कश्मीर में शांति लौटत रहिस, स्कूल कॉलेज में जीवंतता और सहजता रहिस, निर्माण कार्य मन में अभूतपूर्व गति आए रहिस, लोकतंत्र मजबूत होवत रहिस, पर्यटक मन कर संख्या में रिकॉर्ड तोड़ बढ़ोतरी होवत रहिस, लोग मन कर कमाई बढ़त रहिस, युवा मन बर नवा अवसर तैयार होवत रहिस। देश कर दुश्मन मन ला, जम्मू कश्मीर कर दुश्मन मन ला ये रास नई आइस। आतंकी और आतंक के आका मन चाहत हैं कश्मीर फिर से तबाह हो जाए। ओकरे बर इतना बड़ा साजिश ला अंजाम देहिस। आतंकवाद कर खिलाफ ये युद्ध में देश कर एकता, 140 करोड़ भारतीय मन कर एकजुटता हमर सबसे बड़ा ताकत हवे। यही एकता आतंकवाद कर खिलाफ हमर निर्णायक लड़ाई कर आधार है। हमन ला देश कर सामने आल ये चुनौती कर सामना करे बर अपन संकल्प मन ला मजबूत करना है। हमन ला एक राष्ट्र कर रूप में दृढ़ इच्छा शक्ति कर प्रदर्शन करना है। आज दुनिया देखत है, ये आतंकी हमला कर बाद पूरा देश एक स्वर में बोलत है। संगवारी हो, हमन भारत के लोग मन में जो आक्रोश है, वो आक्रोश पूरा दुनिया में है। ये आतंकी हमला कर बाद लगातार दुनिया भर से संवेदना आवत है। मोला भी वैश्विक लीडर मन फोन करिन हे, चिट्ठी लिखिन हे, संदेश भेजिन हे। ये जघन्य तरीका से करल गइस आतंकी हमला ला सब्बो झन कठोर निंदा करिन हे। ओमन मृतक कर परिवार मन कर प्रति संवेदना प्रकट करिन हे। पूरा विश्व आतंकवाद कर खिलाफ हमर लड़ाई में 140 करोड़ भारतीय मन कर साथ खड़ा है। मैं पीड़ित परिवार मन के फिर से भरोसा दिलावत हूँ कि उनके न्याय मिलही, न्याय मिल के रही। ये हमला कर दोषी मन और साजिश रचे वाला मन ला कठोरतम जवाब देहल जाही। संगवारी हो, 2 दिन पहिले हमन देश कर महान वैज्ञानिक डॉक्टर के कस्तूरीरंगन जी के खोए देहन। जब भी कस्तूरीरंगन जी से मोर मुलाकात होए, हमन भारत कर युवा मन कर प्रतिभा, आधुनिक शिक्षा, अंतरिक्ष विज्ञान, अइसन विषय पर खूब चर्चा करत रहेन। विज्ञान, शिक्षा अउ भारत कर अंतरिक्ष कार्यक्रम ला नवा ऊंचाई देहे में उनकर योगदान ला हमेशा सुरता करल जाही। उनकर नेतृत्व में इसरो ला नवा पहचान मिलिस। उनकर मार्गदर्शन में जो अंतरिक्ष कार्यक्रम आगे बढ़ही, ओकर से भारत कर प्रयास मन ला वैश्विक मान्यता मिलिस। आज भारत जो सैटेलाइट कर उपयोग करत है, ओमे से कतना डॉक्टर के कस्तूरीरंगन कर देख रेख में शुरू करल गए रहिस। उनकर व्यक्तित्व कर एक और बात बहुत खास रहिस, जेकर से युवा पीढ़ी सीख सकत हैं। ओमन हमेशा नवाचार ला महत्व देहिन। कुछ नवा सीखे बर, जाने और नवा करे कर दृष्टि बहुत प्रेरित करे वाला है। डॉक्टर के कस्तूरीरंगन जी हर देश कर नवा राष्ट्रीय शिक्षा नीति तैयार करे बर भी बहुत बड़ा भूमिका निभाए रहिन। डॉक्टर के कस्तूरीरंगन 21वीं सदी कर आधुनिक जरूरत कर मुताबिक दूरगामी शिक्षा कर विचार लेके आए रहिन। देश कर निस्वार्थ सेवा अउ राष्ट्र निर्माण में उनकर योगदान ला हमेशा सुरता करल जाही। मैं डॉक्टर के कस्तूरीरंगन जी के विनम्र भाव से श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। मोर दुलरुआ देशवासी हो, यही महीना अप्रैल में आर्यभट्ट उपग्रह प्रक्षेपण कर 50 बछर पूरा होइसे। आज जब हमन पीछे मुड़ के देखथन, तो 50 बछर कर ये यात्रा ला सुरता करथन, तो लगेल हमन कतना लंबा दूरी तय कर लेहे हन। अंतरिक्ष में भारत कर सपना कर ये उड़ान एक समय केवल हौसला से शुरू होए रहिस। राष्ट्र बर कुछ कर गुजरे कर जज्बा पाले वाला कुछ युवा वैज्ञानिक, उनकर पास न तो आज जैसन आधुनिक संसाधन रहिस, न ही दुनिया कर तकनीक वैसे पहुँचे रहिस। अगर कुछ रहिस, तो वो रहिस प्रतिभा, लगन, मेहनत अउ देश बर कुछ करे कर जज्बा। बैलगाड़ी मन अउ साइकिल मन में महत्वपूर्ण उपकरण ला खुद लेके जावत हमर वैज्ञानिक मन कर फोटो ला रउरे मन भी देखे हो। वही लगन अउ राष्ट्र सेवा कर भावना कर नतीजा है, आज इतना कुछ बदल गइस हे। आज भारत एक वैश्विक अंतरिक्ष शक्ति बन चुकिस हे। हमन एक साथ 104 उपग्रह कर प्रक्षेपण करके रिकॉर्ड बनाए हन। हमन चंद्रमा के दक्षिण ध्रुव में पहुँचे वाला पहिला देश बने हन। भारत हर मंगल आर्बिटर मिशन कर प्रक्षेपण करिस हे अउ हमन आदित्य L1 mission कर जरिए सूरज कर ढेरे लिघे पहुँचे हन। आज भारत पूरा दुनिया में सबले बगरा प्रभावी लागत लेकिन सफल अंतरिक्ष कार्यक्रम कर नेतृत्व करत है। दुनिया कर कई देश अपन उपग्रह अउ अंतरिक्ष अभियान बर इसरो कर मदद लेहत हैं। संगवारी हो, हमन जब इसरो द्वारा कोई उपग्रह कर प्रक्षेपण ला देखथन, तो हमन गर्व से भइर जाथन। अइसन ही अनुभूति मोला तब होइस, जब मैं 2014 में PSLV C23 कर प्रक्षेपण कर साक्षी बने रहेन। 2019 में चंद्रयान 2 कर अवतरण कर दौरान भी मैं बेंगलुरु कर इसरो सेंटर में मौजूद रहेन। वो समय चंद्रयान ला वो सफलता नइ मिले रहिस। तब वैज्ञानिक मन बर वो बहुत मुश्किल घड़ी रहिस, लेकिन मैं अपन आँख से वैज्ञानिक मन कर धैर्य और कुछ कर गुजरे कर जज्बा भी देखत रहेन। और कुछ साल बाद पूरा दुनिया भी देखे कि वो कैसे वैज्ञानिक मन चंद्रयान 3 ला सफल करके दिखाइन। संगवारी हो, अब भारत अपन अंतरिक्ष क्षेत्र ला निजी क्षेत्र बर भी खोल देहिस हे। आज बहुत से युवा अंतरिक्ष स्टार्टअप में नवा झंडा लहरावत हैं। 10 बछर पहले ये क्षेत्र में सिर्फ एक कंपनी रहिस, लेकिन आज देश में 325 से बगरा अंतरिक्ष स्टार्टअप कर काम करत हैं। आए वाला समय अंतरिक्ष में बहुत सारा नवा संभावना लेके आवत है। भारत नवा ऊंचाई ला छुए वाला है। देश गगनयान, स्पाडेक्स और चंद्रयान 4 जैसन कई अहम मिशन कर तैयारी मन में जुटिन है। हमन शुक्र आर्बिटर मिशन अउ मंगल लैंडर मिशन पर भी काम करत हन। हमर अंतरिक्ष वैज्ञानिक मन अपन नवाचार से देशवासी मन के नवा गर्व से भरे वाला है। संगी हो, पाछू महीना में म्यांमार में आल भूकंप कर खौफनाक फोटो मन ला राउर मन हरे जरूर देखे हो। भूकंप में उहाँ बहुत बड़ा तबाही आइस। मलबा में फंसल लोग मन बर एक एक गो सांस, एक एक गो पल बहुत कीमती रहिस। एकरे बर भारत हरे म्यांमार कर हमर भाई बहिन बर तुरंत ऑपरेशन ब्रह्मा शुरू करिन। वायुसेना कर हवाई जहाज से लेके नौसेना कर पानी जहाज तक म्यांमार कर मदद बर रवाना होय गिन। उहाँ भारतीय टीम हरे एगो मैदानी अस्पताल तैयार करिन। इंजीनियर मन कर एगो टीम हरे महत्वपूर्ण इमारत मन और आसपास बनल घर, मकान मन ला होवल नुकसान मन कर आकलन करे में मदद करिन। भारतीय टीम हरे उहाँ कंबल, टेंट, सूते वाला बैग, दवाई, खाए पिए कर सामान कर संघे संघे और ढेरे अकन सामान मन कर व्यवस्था करिन। ये समय भारतीय टीम ला उहाँ कर लोग मन से ढेरे तारीफ मिलिस। संगी हो, ये संकट में साहस, धैर्य, सूझबूझ कर कई गो मन ला छुई लेहे वाला उदाहरण आगू आइस। भारतीय टीम हरे 70 बरिस से बगरा उमर कर एगो सयान महिला ला बचाइन, जो मलबा में 18 घंटा से दबे रहिन। जे लोग अझे टीवी पर मन की बात देखत हवें, वो लोग मन ला वो सियान महिला कर चेहरा भी दिखत होही। भारत से जाल टीम हरे उनकर ऑक्सीजन लेवल ला स्थिर करे से लेके टूटल हड्डी कर इलाज तक हर सुविधा उपलब्ध कराइन। जब ये सियान महिला ला अस्पताल ले छुट्टी मिलिस, तब वो हरे हमर टीम ला बहुत आभार जताइन। वो कहिन कि भारतीय बचाव दल कर मदद से ही उनके नया जीवन दान मिलिस हवे। ढेरे अकन लोग मन हमर भारतीय टीम ला बताइन कि ओमन कर वजह से ओमन अपन दोस्त और रिश्तेदार मन ला खोज पाइन। संगी हो, भूकंप कर बाद म्यांमार में मांडले कर एगो मठ में भी ढेरे झन कर फंसल होए कर शक रहिस। हमर संगी मन उहाँ भी राहत अउ बचाव कार्य कर अभियान चलाइन, जेकर चलते वो मन ला बौद्ध भिक्षु मन कर ढेरे आशीर्वाद मिलिस। हमन ला ऑपरेशन ब्रह्मा में भाग लेहे वाला जम्मो झन पर बहुत गर्व है। हमर परंपरा हवे, हमर संस्कार हवे, वसुधैव कुटुम्बकम कर भावना। जम्मो दुनिया एगो परिवार है। संकट कर समय विश्व मित्र कर रूप में भारत कर तत्परता और मानवता बर भारत कर प्रतिबद्धता हमर पहिचान बनत हवे। संगी हो, मोके अफ्रीका कर इथोपिया में रहे वाला भारतीय मन हरे अइसन बच्चा मन ला इलाज बर भारत भेजे कर पहल करिन हे, जेमन जन्म से ही हृदय कर बीमारी से पीड़ित हवें। अइसन बहुत बच्चा मन कर भारतीय परिवार मन कर तरफ से आर्थिक मदद भी करल जात हवे। अगर कोनो बच्चा कर परिवार पैसा कर वजह से भारत आए में असमर्थ रहेल, तो एकर भी इंतजाम हमर भारतीय भाई बहन करत हैं। कोशिश ए है कि गंभीर बीमारी से जूझे वाला इथोपिया कर हर जरूरतमंद बच्चा मन ला सुघर इलाज मिले। प्रवासी भारतीय मन कर ये नेक काम ला इथोपिया में भरपूर सराहना मिलत हवे। रउरे जानत ही कि भारत में मेडिकल कर सुविधा लगातार सुघर होवत जात हे। एकर लाभ दूसर नागरिक मन भी उठात हैं। संगी हो, थोरे दिन पहिले भारत हरे अफगानिस्तान कर मनसे मन बर बड़खा मात्रा में वैक्सीन भी भेजिन हे। ये vaccine rabies, tetanus, hepatitis B, influenza जैसन खतरनाक बीमारी मन से बचाव में काम आई। भारत हरे यही हफ्ता नेपाल कर चिरौरी पर उहाँ दवाई मन और वैक्सीन कर बड़खा खेप भेजिन हे। एकर से थैलेसीमिया और सिकल सेल बीमारी कर मरीज मन ला सुघर इलाज सुनिश्चित होही। जब भी मानवता कर सेवा कर बात आयल, तब भारत हमेशा एकर में आगे रहेल और आगे भी अइसन हर जरूरत में हमेशा आगे आत रही। संगी हो, अझे हमन आपदा प्रबंधन कर बात करत रहेन और कोनो भी प्राकृतिक आपदा से निपटे में बहुत जरूरी है राउर मन कर सजगता और सचेत रहना। ये सजगता में अब रउरे मन ला अपन मोबाइल कर एगो विशेष ऐप से मदद मिल सकत है। ये ऐप रउरे मन ला कोनो भी प्राकृतिक आपदा में फंसे से बचाए सकत है और एकर नाम भी है सचेत। सचेत ऐप भारत कर राष्ट्रीय आपदा प्रबंधन प्राधिकरण हरे तैयार करिन हे। बाढ़, चक्रवात, भूस्खलन, सुनामी, जंगल कर आग, हिमस्खलन, आंधी तूफान या फिर बिजली गिरे जैसन आपदा हो, तो सचेत ऐप राउर ला हर तरह से सूचित करे कर और सुरक्षित रखे कर प्रयास करेल। ये ऐप कर माध्यम से राउर मन मौसम विभाग से जुड़ल सूचना प्राप्त कर सकत ही। खास बात ये है कि सचेत ऐप क्षेत्रीय भाषा मन में भी ढेरेच अकन जानकारी उपलब्ध करवायल। ये ऐप कर राउर मन भी लाभ उठाई और अपन अनुभव हमन संगे जरूर साझा करी। मोर दुलरुआ देशवासी हो, आज हमन जम्मो दुनिया में भारत कर प्रतिभा मन कर बड़ाई होवत देखत ही। भारत कर युवा मन भारत कर प्रति दुनिया कर नजरिया ला बदल देहिन हे। और कोनो भी देश कर युवा मन कर रुचि कोन तरफ से कोन कति हवे, ओकर से पता चलेल देश कर भविष्य कोन तरफ और कैसन होही। आज भारत कर युवा विज्ञान, तकनीकी और नवाचार कर तरफ बढ़त हे। अइसन इलाका मन जेकर पहिचान पहिले पिछड़ापन और दूसर कारण मन से होवत रहिस, उहाँ भी युवा मन अइसन उदाहरण प्रस्तुत करिन हे, जो हमन ला नवा भरोसा देहत हवे। छत्तीसगढ़ कर दंतेवाड़ा कर विज्ञान केंद्र आजकल सबकर ध्यान खींचत हवे। थोड़े समय पहिले तक दंतेवाड़ा कर नाम खाली हिंसा और अशांति बर जानल जात रहिस, लेकिन अब उहाँ एगो विज्ञान केंद्र बच्चा मन अउ ओ मन कर माता पिता बर उम्मीद कर नया किरण बन गइसे। ये विज्ञान केंद्र में जाना बच्चा मन ला ढेरे सुघर लागत हवे। ओमन अब नावा नावा मशीन बनाए से लेके तकनीक कर उपयोग करके नया उत्पाद बनाए बर सीखत हवे। ओमन ला 3D छापा और रोबोटिक कार मन कर संगे दूसर नवाचार मन कर बारे में जाने कर मौका मिलत हवे। अझे कुछ समय पहिले मैं गुजरात साइंस सिटी में भी विज्ञान प्रदर्शनी कर उद्घाटन करे रहेन। ये प्रदर्शनी मन से ये झलक मिलेल कि आधुनिक विज्ञान कर क्षमता कितना है, विज्ञान हमर बर कितना कुछ कर सकत हवे। मोके जानकारी भेंटाइस हवे कि ये प्रदर्शनी ला लेके उहाँ कर बच्चा मन में बहुत उत्साह है। विज्ञान और नवाचार कर प्रति बढ़े वाला आकर्षण जरूर भारत ला नया ऊंचाई पर ले जाही। मोर दुलरवा देशवासी हो, हमर देश कर सबसे रोट ताकत हमर 140 करोड़ नागरिक हवे। उनकर सामर्थ्य हवे, उनकर इच्छा शक्ति हवे। और जब करोड़ों लोग एक साथ कोनो अभियान से जुड़ जाथें, तब ओकर प्रभाव बहुत बड़ा होएल। एकर एगो उदाहरण है एक पेड़ माँ के नाम। ये अभियान ओ माँ के नाम है, जेहर हमन ला जन्म देहिन, और ये वो धरती माता बर भी हवे, जो हमन ला अपन गोद में बैठाइस हवे। संगी हो, 5 जून के विश्व पर्यावरण दिवस पर ये अभियान कर एक साल पूरा होए वाला है। ये एक साल में ये अभियान कर तहत देश भर में दाई कर नाम पर 140 करोड़ ले बगरा पेड़ लगाल गइस हवे। भारत कर पहल ला देखते हुए देश कर बाहर भी लोग मन अपन दाई कर नाव कर पेड़ लगाइन हे। रउरे भी ये अभियान कर हिस्सा बनी, जेकर से कि एक साल पूरा होए पर रउरे अपन भागीदारी पर गर्व कर सकी। संगी हो, पेड़ से शीतलता मिलेल, पेड़ कर छाँव में गर्मी से राहत घलो मिलेल, ये हम जम झन जानत ही। लेकिन बीतल दिन मन में मैं एकरे से जुड़ल एगो और खबर देखेन, जेहर मोर ध्यान ला खींचिस। गुजरात कर अहमदाबाद शहर में पिछला कुछ बरस में 70 लाख से ज्यादा पेड़ लगाल गइस हवे। ये पेड़ मन हरे अहमदाबाद में हरियाली कर क्षेत्र ला बढ़ाए देहिन हे। एकर साथ साथ साबरमती नदी पर रिवर फ्रंट बने से और कांकरिया झील जैसन कुछ झील मन कर पुनर्निर्माण से इहाँ जलाशय मन कर संख्या भी बढ़ गइस हे। अब समाचार रिपोर्ट कहत हवे कि बीतल कुछ बरिस में अहमदाबाद ग्लोबल वार्मिंग से लड़ाई लड़े वाला प्रमुख शहर में से एक होए गइस हवे। ये बदलाव ला, वातावरण में आल ठंडक ला उहाँ कर लोग मन भी महसूस करत हवें। अहमदाबाद में लगाल पेड़ मन उहाँ नवा खुशहाली लाए कर वजह बनत हवें। मोर राउर मन से फिर आग्रह हवे कि धरती कर स्वास्थ्य ठीक रखे बर, जलवायु परिवर्तन कर चुनौती मन से निपटे बर और अपन लइका मन कर भविष्य ला सुरक्षित रखे बर पेड़ जरूर लगाई। एक पेड़ माँ कर नाम। संगवारी हो, एक बड़ी पुरानी कहावत हवे, जहाँ चाह उहाँ राह। जब हमन कुछ नवा करे कर ठान लेथी, तो मंजिल भी जरूर मिलथे। राउर पहाड़ मन में उगे वाला सेव फल ला जरूर खाए होब, लेकिन अगर मैं पूछूं कि का राउर मन कर्नाटक कर सेब कर स्वाद चखे ही, तो रउरे मन हैरान हो जाब। आमतौर पर हमन समझथन कि सेब कर पैदावार पहाड़ में ही होथे, लेकिन कर्नाटक कर बागलकोट में रहे वाला श्रीशैल तेजी जी मैदान में सेब उगाए दहिन हे। उनकर कुलाली गांव में 35 डिग्री से ज्यादा तापमान में भी सेब कर पेड़ फल देहे लागिन हे। वास्तव में श्रीशैल तेली ला खेती कर शौक रहिस, तो ओ हरे सेब कर खेती ला भी आजमाए कर कोशिश करिन और एमे सफलता भी मिलिस। आज उनकर लगाल सेब कर पेड़ में काफ़ी मात्रा में सेब उगत हे, जेला बेचे से उनके बढ़िया कमाई भी होथे। संगवारी हो, अब जब सेब कर चर्चा होत हे, तो राउर मन किन्नौरी सेब कर नाम जरूर सुने हो। सेब बर मशहूर किन्नौर में केसर कर उत्पादन होए लगिस हे। आमतौर पर हिमाचल में केसर कर खेती कम होएल, लेकिन अब किन्नौर कर खूबसूरत सांगला घाटी में भी केसर कर खेती होए लागिस हे। अइसनेच एक उदाहरण केरल कर वायनाड कर हे। इहाँ भी केसर उगाए में सफलता मिलिस हे और वायनाड में ये केसर कोई खेत या माटी में नहीं, बल्कि एरोपोनिक्स तकनीक से उगाल जात हे। कुछ अइसन ही हैरत वाला काम लीची कर पैदावार के संगे होइस हे। हमन तो सुनत आत हन कि लीची बिहार, पश्चिम बंगाल या झारखंड से ही उगेल, लेकिन अब लीची कर उत्पादन दक्षिण भारत और राजस्थान में भी होवत हे। तमिलनाडु कर थिरुवीरा आरासु काफी कर खेत करत रहिन। कोड़ईकनाल में ओ हरे लीची कर पेड़ लगाइन और उनकर 7 बछर कर मेहनत के बाद अब ओ पेड़ मन में फल आए लगिन हे। लीची उगाए में मिलिस सफलता हर आसपास कर दूसर किसान मन ला भी प्रेरित करिस हे। राजस्थान में जितेंद्र सिंह राणावत ला लीची उगाए में सफलता मिलिस हे। ये जम उदाहरण बहुत प्रेरित करे वाला है। अगर हमन कुछ नवा करे कर इरादा कर लेई और मुश्किल के बाद भी डटे रही, तो असंभव ला भी संभव करल जाए सकत है। मोर दुलरुआ देशवासी मन, आज अप्रैल कर आखिरी रविवार है। कुछ ही दिन में मई कर महीना शुरू हो जाही। मैं राउर मन ला आज से करीब 108 बछर पहिले ले चलत हूँ। साल 1917, अप्रैल और मई कर यही दुई महीना देश में आजादी कर अनोखा लड़ाई लड़ल जात रहिस। अंग्रेज मन कर अत्याचार उफान पर रहिस। गरीब, वंचित और किसान मन कर शोषण अमानवीय स्तर ला भी पार कर चुके रहिस। बिहार कर उपजाऊ धरती पर ये अंग्रेज किसान मन ला नील कर खेती बर मजबूर करत रहिन। नील कर खेती से किसान मन कर खेत बंजर हो जात रहिस, लेकिन अंग्रेज हुकूमत ला एकर से कोई मतलब नहीं रहिस। अइसन हालात में 1917 में गांधी जी बिहार के चंपारण पहुंचिन। किसान मन गांधी जी ला बताइन, हमर जमीन मइर जात हे, खाए बर अनाज नहीं मिलत हे। लाखों किसान मन कर पीड़ा से गांधी जी कर मन में एक संकल्प उठिस। वही से चंपारण कर ऐतिहासिक सत्याग्रह शुरू होइस। चंपारण सत्याग्रह ये बापू कर भारत में पहिला बड़ा प्रयोग रहिस। बापू कर सत्याग्रह से पूरा अंग्रेज हुकूमत हिल गइस। अंग्रेज मन ला नील कर खेती बर किसान मन ला मजबूर करे वाला कानून ला स्थगित करना पड़िस। ये एक अइसन जीत रहिस जो आजादी कर लड़ाई में नवा विश्वास फूंकिस। राउर जम जानत होब, ये सत्याग्रह में बड़ा योगदान बिहार कर एक और सपूत कर भी रहिस, जो आजादी कर बाद देश कर पहिला राष्ट्रपति बनिन। वो महान विभूति रहिन डॉक्टर राजेंद्र प्रसाद। ओहर चंपारण सत्याग्रह पर एगो किताब भी लिखिन, सत्याग्रह इन चंपारण। ये किताब हर युवा ला पढ़े के चाही। भाई बहिन मन, अप्रैल में ही स्वतंत्रता संग्राम कर लड़ाई कर कई अध्याय जुड़िन हे। अप्रैल कर 6 तारीख के ही गांधी जी कर दांडी यात्रा पूरा होए रहिस। 12 मार्च से शुरू होए के 24 दिन तक चलल ये यात्रा हर अंग्रेज मन ला झकझोर के रेख देहिन। अप्रैल में ही जलियांवाला बाग कर नरसंहार होए रहिस। पंजाब कर धरती में ये रक्त रंजित इतिहास कर चिन्हारी आज भी है। संगवारी हो, कुछ ही दिन में 10 मई के प्रथम स्वतंत्रता संग्राम कर वर्षगांठ भी आए वाला है। आजादी कर वो पहिला लड़ाई में जो चिंगारी उठे रहिस, वो आगे चल कर लाखों सेनानी मन बर मशाल बन गइस। अभी 26 अप्रैल के हमन 1857 कर क्रांति कर महान नायक बाबू वीर कुंवर सिंह जी कर पुण्यतिथि भी मनाए हन। बिहार के महान सेनानी से पूरा देश ला प्रेरणा मिलथे। हमन ला अइसन ही लाखों स्वतंत्रता सेनानी मन कर प्रेरणा ला जिंदा रखना है। हमन ला उनकर से जो ऊर्जा मिलेल, वो अमृत काल कर हमर संकल्प ला नवा मजबूती देथे। संगवारी हो, मन की बात कर ये लंबा यात्रा में राउर मन कर ये कार्यक्रम कर संगे एक आत्मीय रिश्ता बनाए लेहे ही। देशवासी जो उपलब्धि मन दूसर से साझा करे के चाहत हैं, ओके मन की बात कर माध्यम से लोग मन तक पहुँचात हैं। अगला महीना हमन फिर मिलके देश कर विविधता, गौरवशाली परंपरा और नवा उपलब्धि मन कर गोएठ करब। हमन अइसन लोग मन कर बारे में जानब जो अपन समर्पण और सेवा भावना से समाज में बदलाव लात हैं। जमो घरी राउर हमन ला अपन विचार और सुझाव भेजत रही। धन्यवाद। जय जोहार।